पवन चले संसद भवन। हम बता दी कि काराकट लोकसभा क्षेत्र से वोट के परसेंटेज देख के एकदम कंफर्म हो गई बा कि पावर स्टार पवन सिंह के जीत हो गई। पावर स्टार पवन सिंह के इतना ज़्यादा प्यार दुलार आशीर्वाद सब लोग देले बा, इतना ज़्यादा वोट पड़ल बा पवन सिंह के पक्ष में कि हार के कौनो मतलब गुजाइश नहीं है। काहे कि पावर स्टार पवन सिंह के जीत हो रहा बा, पावर स्टार पवन सिंह के आशीर्वाद काराकाट लोकसभा क्षेत्र से मिल चुकल बा। हम बता दी कि अभी समय 6 बजे वाला बा अब वोट के लमसम सब जगह प्रक्रिया बंद होके वाला बा। पावर स्टार पवन सिंह के हर जगह से यह खबर मिल रहा बा कि परसेंटेज पावर स्टार पवन सिंह के पक्ष में ज़्यादा बा। पावर स्टार पवन सिंह के जितना अनुमान ना रहा उससे ज़्यादा काराकाट लोकसभा क्षेत्र के जनता आशीर्वाद दिले वालो उससे ज़्यादा पावर स्टार पवन सिंह के सहयोग मिलल बा। पावर स्टार पवन सिंह खुद के भी कहले बड़े कि जौन बा की काराकाट लोकसभा क्षेत्र से ई आशीर्वाद ई प्यार के हम आजीवन जौन बा की एकर ई रहब आ पावर स्टार पवन सिंह के आशीर्वाद जौन मिल रहा बा उससे गदगद बाड़े। हम जे भी काराकट लोकसभा क्षेत्र से बा सब लोग के सम्मान करतनी, सब लोग से इहे कहब कि रउआ सब पावर स्टार पवन सिंह के सांसद बनौनी, पावर स्टार पवन सिंह का आशीर्वाद देनी, ए खातिर बहुत बहुत धन्यवाद। पावर स्टार पवन सिंह के किस्मत 4 तारीख के खुली, बक्सा में बंद हो गई बा, लेकिन अनुमान के हिसाब से ई लागता कि पावर स्टार पवन सिंह के जीत हुई। पावर स्टार पवन सिंह के रउआ सब सांसद बना देले बानी। पावर स्टार पवन सिंह के अब सांसद नए सांसद के नाम से जानल जाई। ई एगो निर्दलीय प्रत्याशी हो के जितना आशीर्वाद प्यार दुलार भैया लोग के मिलल बा, चाचा चाची लोग के मिलल बा, माता बहन लोग के मिलल बा, ऐसे पावर स्टार पवन सिंह बहुत खुश बड़े। ऐसा हमनी सन के उम्मीद भी रहा कि पवन सिंह के इतना वोट मिली, इतना वोट के आशीर्वाद प्यार दुलार मिली। हर जगह से पावर स्टार पवन सिंह जीत रहा बड़े, तो रउआ सब प्यार दुलार आशीर्वाद ऐसा बनौले रही। बाकी पावर स्टार पवन सिंह नए सांसद काराकट लोकसभा क्षेत्र से बन गए हैं।